ज्वजलपा। थौं थिनिया झी म्ये हालेवा पुचःया जि सहृदय पासापिं नवनियुक्त जिमि छय् थौंकन्हय् आः झीसं चाहिँ वसपोलयात चाहिँ कुमारी मां का धायेमाल। कुमारी मांया चाहिँ पुजा यायेगु तःधंगु इच्छा तयाः थिमिनिसें थन थ्यंक झायाः पुजा यायेत झायादीपिं हनेबहःपिं संगीत यःमि, संगीत स्रष्टापिं थन झायादीगु दु। आः वय्कःपिं थन झीगु कुमारी छेँ बसन्तपुरया दुने थ्यने धुंकूगु दु। आः थन छुं ई लिपा तले झी कुमारी मांया चाहिँ पुजाया लागि चाहिँ वनेगु तयारी दु। थ्व कुमारी मांया चुकया पति चाहिँ थ्व चाहिँ दृश्य खः। थन यक्वलं आपालं आपाः झी विदेशी पाहांपिं नं झायाच्वनादीगु दु। थ्व कुमारी मांयात चाहिँ नि छगू दर्शन कायेगु लागि एकदम हुलुकुलय् जुइक चाहिँ थन झी विदेशी पाहांपिं नं थन च्वनाच्वनादीगु अवस्था दु। विश्वं हे उतिकं हनाबना तसें मान सम्मान यासें थ्व झी चाहिँ कुमारी मांयात चाहिँ नि अतिकं हे हनाबना तयाच्वंगु खँ थुकिं नं झीसं चाहिँ नि सीके फइ। झीगु संस्कृतियात विश्वं हे थुकथं थपाय्सकं तःजिक मतिना याइ धइगु झी सकल नेपाःमिपिनिगु निंतिं नं तसकं हे गौरव यायेबहःगु विषय खः। थुकियात झी सकसिनं नं मनन यायेमाः। झीसं युगं युग तक नं थुगु झीगु परम्परायात झीसं ल्यंका हे तयेमाः। कुमारी छेँया अतिकं च्वछायेबहःगु कला कौशल, कलाकृति, झीगु नेवाः कला, नेवाः शैली, स्वपाः झ्याः एकदम हे स्वयेबहः जू। थ्व हे सन्दर्भय् थ्व झीगु म्ये हालेवा पुचःया संयोजक भूपेन शाक्यजु थन दी। वय्कःया नं छुं छुं बिचाः काये। ज्वजलपा भूपेनजु। हजुर। थौंया थ्व छिकपिन्सं चाहिँ थ्व गुगु कुमारी मांया पुजा याःगु चाहिँ नि मतलब ग्वसाः ग्वयादिल। व बारे थःगु छकूचा चीहाकःगु थःगु नुगः खँ तयादिसँ। छगू थ्व न्हू पुचः खोले यानाः न्हूम्ह कुमारीयात दर्शन यायेगु तःधंगु हे जिमिगु भाग्य खः। आः थ्व हे हिसाबं झीसं चाहिँ नि दक्व सल्लाह यानाः दक्वसियां इच्छा प्वंकल। अले भचा विधिवत रूपं हे थ्व पुजा सामग्री व्यवस्था यानाः छगू लुमंके बहःगु किसिमं हे कार्यक्रम यानागु दु। आपालं आपाः सुभाय्। अथे झीगु म्ये हालेवा पुचःया नायः, अले लिसें संगीतकार, गायक, मध्यपुर थिमिया नांजाःम्ह कलाकार प्रमोद श्रेष्ठजु दी। वय्कःया नं छकूचा नुगः खँ। दक्वसिबें पहिला छु धाःसा आः थ्व झी पुचःया परिवारया छम्ह सदस्य धायेमाल। व छम्ह मचा, आः झी अमृत रत्न शाक्य सरया चाहिँ छय् नानी चाहिँ थ्व कुमारी मांजु धयाः चयन जूगुलिं जिमि चाहिँ यक्व हे हर्ष छु। एक पहिलो वया। दोस्रो छु धाःसा जि ला फर्स्ट टाइम वइ जुल थ्व कुमारी मांजुया छेँय् वयेगु धयाः नं मस्यू। अले जि विभिन्न पत्रपत्रिकाय् ब्वनागु अनुसारं ला संसारय् छम्ह जक जीवित देवी खः, व कुमारी मांजु। दक्वसिनं नं उलि हे मान्यता बीगु जुल। आः झी थ्व पुचःया सदस्य छम्ह झी परिवार धाये थें, छय् मचा धाल ला आः थौंकन्हय् कुमारी मांजु दर्शन यायेत जि एकदम थ्व 2 हप्ता, 3 हप्ता दयेगु ला। छन्हु थन वयाः पुजा याये, जि संकल्प तयागु जुल। हजुर। अय्‌जुयाः झी पासापिं दक्वं मुना। हजुर। थौं चाहिँ थ्व कुमारी माजुया दर्शन याये ला धयाः, आः थ्व ध्वाखा ला खापा मचाःनि। आः छुं लिपा चाहिँ खापा चाइ, अले दर्शन याये ला दइ ला धयाः झीगु मनो इच्छा नं पुरे जुइ मखु ला। हजुर। भगवानया भाव भक्ति यायेमाः धयागु, यो भावना कयाः जिमि थन वया। हस्, आपालं आपाः सुभाय्। अथे थन झी पत्रकार निसें रेडियो नेसनया ज्याझ्वः न्ह्याकामि पवित्र कुमारजु नं झायादीगु दु। वय्कःपाखें नं छकूचा नुगः खँ। दक्वसिबें न्हापां ला तसकं थ्व भिं ज्या, भिं चाहिँ मनं तुसें थ्व उपति ज्या धइगु चिज झीसं मनं चाहिँ दुनें मवय्कं चाहिँ छुं नं ज्या चाहिँ याये फइ हे मखु थ्व ज्या। हजुर। अके लागि ला दकलय् न्हापां ला चाहिँ भूपेनजु, वय्कःयात चाहिँ दुनुगलंनिसें सुभाय् देछायेमाः। थ्व पुचः टिम, अले लिसलिसें चाहिँ अले झीगु चाहिँ थ्व पुचः टिमं चाहिँ जुन थ्व एकदमै सराहनीय ज्याझ्वः, थ्व ज्याझ्वः चाहिँ झीसं चाहिँ थ्व जक मखु कि अझ मेमेगु ज्याझ्वः नं झीसं थ्वयागुलिं चाहिँ ल्हाः तयावन धाःसा झीगु ज्या अझ नं चाहिँ कुमारी मांनं झीत चाहिँ एकदम रक्षा यानाः वसपोलं चाहिँ झीत चाहिँ लँ क्यनाबी। गय् यानाः चाहिँ झीपिं चाहिँ न्ह्याः वनी धइगु खँ नं चाहिँ वसपोलं चाहिँ झीत चाहिँ मार्गदर्शन यानाबी धइगु जिं आश नं कासें। थौंया थ्व एकदमै मवंगु थ्व चाहिँ थ्व जुन ज्याझ्वः सायद चाहिँ जे होस् एकदमै थज्याःगु ज्याझ्वःत चाहिँ यात धइगु एकदमै थाकु। मनंनिसें वये माःगु न्हाचः जिं धाये धुन। हजुर, हजुर। थ्व दक्वसिया मन चाहिँ छथाय् लानाच्वंगु धइगु, हजुर, छगू दसुया रूपं झीसं कायेमाः। आपालं आपालं सुभाय् नि सर। अथे आः थन छसिकथं जिं मेपिं चाहिँ पासापिं नं ब्वने, झीगु परिचय छकः बियादिसँ। अनिता महर्जन। अनिता महर्जन, हजुर। अले अन नं थन गायिका कृष्णा श्रेष्ठजु। अले अन चाहिँ नि गायिका चण्डिका बाडे घज्जु दु। अथे झी थन जिमि पित झी म्ये हालामि भूपेन शाक्यया जहान छपिनि नां छकः धयाबिज्याहुँ ले। बसन्ती। बसन्ती, हजुर। का, अले अथे थन मेपिं चाहिँ गायक झी कलाकार पासापिं थौं यक्व कलाकार पासापिं वइच्वंगु दु, तसकं लसताया खँ खः। समा डंगोलजु नं झायादी धुंकूगु दु। अथे झी म्ये हालेगुली एकदम शौकिन पासा राजु नकर्मीजु लिसें, हन? हजुर? शौकिन पासा। शौकिन पासा। हन? सिजन शाक्यजु दी। लिसें यक्व विदेशी पाहांपिं नं थन चाहिँ झायाच्वंगु। ओहो, का थौं हन आपालं थिमि हन थःम्हं सम्धि किजा धाये ला दाजु धाये ला नापलात। सञ्जीव शाक्य ला। सञ्जीव शाक्यजु विदेशी पाहांपिं ज्वनाः चाहिँ नि झायादीगु दु। यक्व यक्व सुभाय् दु सकलसित। सकलसित नं झी थ्व कुमारी माजुं देशय् चाहिँ नि शान्ति हयाः देशय् नं चाहिँ कल्याण याइ धइगु झीसं कामना यासें थौंया थ्व चिकिचाहाकःगु थ्व भिडियो जिं थन हे दिकाच्वना। सुभाय्।